जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहनिया के खबर। छत्तीसगढ़ म लइका मन ल 16 मार्च ले कोरोना के टीका, 12 ले 14 साल वाले लइका के वैक्सीनेशन होही शुरू। स्कूल कॉलेजन म छात्रा मन ल हिजाब पहने के छूट, कर्नाटक हाईकोर्ट आज सुनाही फैसला। पाकिस्तान के ओर गलती ले मिसाइल फायर होए बर रक्षा मंत्री राजनाथ सिंह संसद म आज दिही जवाब। रूस अउ यूक्रेन के बीच दूसर दिन घलो पोलैंड म शांति समझौता बर होही बातचीत। गाजियाबाद के पॉश इलाका इंदिरापुर म बदमाश अउ पुलिस के बीच होइस मुठभेड़। यूपी म आज ले फेर शुरू होही विधान परिषद चुनाव के प्रक्रिया, चुने जाही 36 सदस्य। हरियाणा के प्राकृतिक खेती थीम बर एचएयू हिसार के कृषि मेला आज ले, प्रगतिशील किसानन ला करे जाही सम्मानित। यूक्रेन रूस मामला बर 16 मार्च के फैसला सुनाही अंतर्राष्ट्रीय कोर्ट, 20 दिन ले जारी हे जंग। सीआईएससीई कक्षा 10वीं अउ 12वीं के परीक्षा 25 अप्रैल ले होही शुरू, आही दू तरह के प्रश्न पत्र। उत्तराखंड के सीएम फेस बर आज दिल्ली म होही बैठक, नड्डा धामी संग कई नेता होही मौजूद। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।